आज मैं हर आप मन बर लेके आए हौं हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन हथफोड़वा रोटी के रेसिपी। त कोन कोन ला हथफोड़वा रोटी पसंद हे, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त हमर छत्तीसगढ़ के जो पारंपरिक व्यंजन हे, वो हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ खासकर जब आप मन एला सिल म पीसे वाला टमाटर के चटनी संग खाहू ना, तेकर स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। त एहर दू प्रकार के बनथे संगवारी हो, एक मीठा बनथे अउ एक नमक वाला। त आज मैं हर आप मन ला नमक वाला हथफोड़वा रोटी बना के बताहूँ। अउ सबसे खास बात ये हे कि एमा एक बूंद भी तेल के इस्तेमाल नइ करे संगवारी हो, एला बिना तेल के बनाए जाथे। त आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ हथफोड़वा रोटी के आज मजा लेवव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही चावल के आटा। त इहाँ मैं हर ये एक कटोरी चावल के आटा लेहे हौं संगवारी हो। त एमा आप मन ला एकदम चिकना वाला चावल के आटा के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे, ओहर हल्का से दरदरा से होना चाहिए संगवारी हो, तभे आप मन के हथफोड़वा रोटी हर बढ़िया से बनही। अउ अब हमन एमा डाल देबो चुटकी भर नमक, अउ एला बढ़िया से एकर संग म मिला लेबो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा थोड़-थोड़ पानी डाल के एकर एक मीडियम से घोल बना के तैयार कर लेबो। जैसे हमन चीला रोटी बर घोल बनाथन ना, ओकर ले एकर घोल ला हमन ला थोड़े से गाढ़ा रखना हे संगवारी हो। त आटा ला साने बर मैं हर इहाँ नॉर्मल पानी के इस्तेमाल करे हौं। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन डले हे संगवारी हो, त आप मन जरूर जाके देखो। अउ आगे आप मन ला कौन से रेसिपी देखना हे, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हथफोड़वा रोटी बर घोल जो हे वो बन के तैयार हे। हमन ला घोल ला एत्ते पानी रखना हे संगवारी हो, न एकर ले गाढ़ा, न एकर ले ढीला। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त हथफोड़वा रोटी जो हे, वो माटी के बर्तन म ही बनाए जाथे संगवारी हो। त इहाँ मैं हर माटी के बर्तन ला बढ़िया से गरम कर ले हौं। अब हमन घोल ला डुआ म लेके एला इसे डालत जाबो संगवारी हो। त आप मन घोल ला डाले बर अपन सुविधा के हिसाब से कोई भी कटोरी, कप या फिर डुआ ले सकत हो संगवारी हो। त एला डाले के बाद अब हमन एला ढक्कन ले ढक देबो अउ एला मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद हमन ला एमा इसे ऊपर ले पानी के छिड़काव करना हे संगवारी हो। एकर ले का होही, आप मन जब हथफोड़वा रोटी ला निकालहू ना, त ओहर आसानी से निकल जाही, बर्तन म चिपके नहीं। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर रोटी हर कत्ता आसानी से निकलत हे संगवारी हो। त आप मन ला एला बिल्कुल अइसने ही निकालना हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त हथफोड़वा रोटी ला एक साइड ले ही पकाना रहिथे संगवारी हो, अउ एक साइड ह भाप म इसे पके रहिथे। त अब हमन सेम विधि ले बाकी के रोटी मन ला भी बना के रेडी कर लेबो। त एला जब आप मन एक बार बनाए सीखू ना, त आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही संगवारी हो, अउ एहर मात्र 5 मिनट म बन के तैयार हो जाथे। त ये लो, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन हथफोड़वा रोटी बन के तैयार हे। त एला आप मन सिल म पीसे वाला टमाटर के चटनी के साथ में खा के देखू, आप मन एकर स्वाद ला भूल नइ पाहू संगवारी हो। अउ अगर आप मन ला सिल म पीसे वाला टमाटर के चटनी के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर चटनी के नाना प्रकार के रेसिपी बना के बताए हौं संगवारी हो, त आप मन ओला जरूर देखू। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।